अगर अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, तो जल्दी से कर देव और साथ में बेल आइकन ला भी दबाना झन भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल जान जानी सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो संगवारी हो, ये वाले वीडियो ला आज सुबह शूट करत हूँ मैं, है ना। कल करू भात रहिसे, जेकर वीडियो है ओला आप मन देखना, और ये वाले वीडियो ला अभी शूट करत हूँ, है ना। तो चलो देखो, है ना, हमर करू भात के वीडियो ला और वीडियो के मजा लो। और मोर जम्मो तिजहारिन दीदी बहिनी मन ला करू भात के बहुत बहुत बधाई हो, है ना। और कौन कौन उपास रहो, कमेंट करके बताना। मैं तो नहीं हूँ, मैं नहीं रहूँ, है ना। मैं हा करवा चौथ बस ला रहिथूँ, एला नहीं रहूँ मैं हा, काबर कि मोला कन ज़्यादा लगथे। आज रहना पूरा दिन रात भर, फिर कल सुबह खाना रहिथे तो नहीं रह सको, है ना। तो चलो कल के वीडियो ला देखो, है ना, मतलब रात के करू भात के ला, और मजा लो। चल नाच बेटी, नाच। हाँ, नाच दे, नाच दे, नाच दे चुचरू। अपन मोबाइल कैसन देखत हे? हाँ, नाच दे बेटी। या, कैसन देखत अपन हेला? हो, हो। एकदम घुटरत हे, सर्दी लग गे हे। नाच दिच ले लरही हा। लाटप ला चुचुहात हे। एकदम बिलाई बिलाई दिखत हूँ तो ताहा दे। देखो संगवारी हो, मैं चाय पियत पियत एदे चूल्हा, आई कहाँ चले चूल्हा, एदे चूल्हा में खाना बनात हूँ। मोर भाभी मोर ड्यूटी लगा दे आज। हाथ दे बैठ के चाय पियत कहाँ है? ओ हाथ दे बैठे, करिया करिया दिखत संगवारी हो, अंधियार अंधियार लाइट जलत तब हो। तिजहारिन मन बर का करेला रांधत हन, करेला। अउ करिया चाय पियत हन एदे। करिया चाय पियत हन त करिया करिया दिखत हन। कौन कौन तीजा उपास रहिथो, कमेंट करके बताओ। हमन नहीं रहन, हमर घर मस्त लगत चाय ह। ना गा मौसी रही संगवारी हो, ओकरे बर दे हमन ह करेला सब्जी बनात हन, करू भात खाही आज। इही म काटबे तहन का मैं निकालहूँ तल के। एक ठो प्लेट लाय लगही। कहाँ कुकुर आवत हे? मोर जम्मो तिजहारिन दीदी बहिनी मन ला तीजा तिहार के बहुत बहुत बधाई हो, है ना। अउ हमर घर आओ करू भात खाए बर। वीडियो ह तो काली आही, है नहीं, तब तक के तो खा डले रहिहू। कौन कौन उपास रहो, कमेंट करके बताओ। मैं कैसे दिखत हूँ संगवारी हो, एदे देखो। लाइट जलत तभो पता नहीं करिया करिया आत हे आवाज। मैं चूल्हा में खाना बनात हूँ, पछीना पछीना हो हो के। एकदम टेस्टी लगथे, लेकिन चूल्हा के खाना ना मोला अच्छा लगथे। मैं पहले चूल्हा खाना। नागपुर ला आऊँ, तो ना ला आऊँ, चल, तब खावत रहे तुम धुंगी। धुंगी लगथे, हाँ, लेकिन खात रहे ना तो अच्छा लगथे। मोला 3-4 दिन दुगे दुगे लगिस, खान नहीं खाए खाना। ए दादा। एकदम बरते रहे आगी, वैसने में बात कढ़ाई के मंगाऊँ। भात सब मन अच्छे। चलो संगवारी हो, मैं बैक कैमरा से दिखात हूँ मोर करेला ला, बने रहो मोर वीडियो में। चाय पियन तो दिखत का इसमें, पहले चम्मच चला लेत हूँ, नहीं तो वीडियो बनाए के चक्कर में सब्जी जल जाही। सब्जी टेस्टी बनही त अब्बड़ अकन भात खाही रात, एक दिन अउ एक रात रहिथे का ना भाभी उपास में? एक दिन अउ एक रात। यहाँ पे कटाई नहीं, एक ठो करेला है, आधा है। ये पूजा है, ये वाले काटबे, इसकी चीज तो इसमें ताकत है। कैसे चिपक गए भाभी, यहाँ देखी में। हाँ, वे काम तो मुझे तो रोकना है, कढ़ाई एकदम अच्छा नहीं थी करने की। चिपक गे रहिसे। चलो संगवारी हो, बने रहो मोर साथ मोर वीडियो में। एदे मोर भाभी ह सुधारत हे, ओकर शकल एको कन नहीं दिखत, पूरा करिया करिया दिखत, काबर कि ओह लाइट ओकर पीछे में, त एको कन नहीं पड़त ओकर ऊपर लाइट, ओकरे सेती करिया करिया दिखत हे। काली जोर दिखाऊँ। काली आबे ना मोर वीडियो में? हाँ। हाव, हाव किहिसे। नहीं, सब झन मोला मत लाबे, मोला मत लाबे किथे, मोर भाभी हाव किहिसे। ए दे लहसुन ला घलो काटबे, काट के डालबो। एदे दाल बनत हे, दाल सब्जी। एदे भात बन गे हे। मैं सब्जी बस ला बनात हूँ। प्रसादी मड़ा काली। तहन तो मड़ा देन तो। चलो संगवारी हो, बने रहो है ना वीडियो में। मिलथन खाना खाए के टाइम पे, बना वना लेथन। त देखो मोर शकल कैसे दिखत, लाइट में जाहूँ त एकातकन गोरी दिख। हाँ। करू भात खात खात मिलबो, उपास नहीं रहन तबो खाबो करू भात। सबले ज्यादा त मैं ही खाहूँ। मोला नहीं भाभी, पहली चूल्हा जलाए बर नहीं आत रहिस हे। हमें गैस में रांधे के आदत हे ना, त एती ध्यान नहीं रहिस हे, मतलब ये खतम हो गे गैस, हम त सिगड़ी में बनात रहेन ना, त मोर ध्यान नहीं रहिस हे, मैं खोए में अपन ओती ध्यान हे मोर बनाए में, पूरा मतलब भुता उता के पूरा सोवा पड़ गइस आगी ह। हमें खोते जाओ, ओती खोते जाओ, अउ कैसे मोर सब्जी कैसे एको कन नहीं भुंजात हे से कहूँ। त ना देखे हूँ इसने काला उठाए बर तो मोर आगे पूरा भुता गे रहा है। अउ पहली मौसी मन घर जान नहीं, त टुरी मन बर मैं टिफिन बनाऊँ ओकर मन बर, त एक झन ना मोर तीर में बैठ रहा आगी जोरे बर, अउ अच्छा बनाथस कहिके मोरे कर बनवाए। मैं अच्छा बनाथों संगवारी हो, आहू हमार घर त खवाहूँ। ए दे अउ केस निकलिस डालत हूँ। मोर बाल एकदम झड़त, का लगाऊँ बताहू? अगर आप मन ला पता होही त मैं टकली हो जाऊँ त अच्छा नहीं दिख, मुंडी टकली हो जाऊँ। इतना झड़त, ऐसे करथो नहीं भाभी, ऐसे ऐसे गड़गड़ गड़गड़ निकलथे। त तोर दादू हुकारू दे, तेकर सेती झड़त हे मोर ह। ए दे मोर भाभी से मैं बात करत हूँ। शकल नहीं दिखत, तेकर सेती नहीं दिखात हो, का मतलब? मोर भाभी मोर मया मा हे। चले गे रिहिस ते वापस अइसे मोला आथे कहिके। काबर कि ना, मैं हा पहली बार आ हूँ ना भाभी तीजा, पहली बार आ हूँ मैं तीजा। मोला तीजा नहीं भेजे। त मोला तीजा नहीं भेजे, मतलब जाओ तीजा बर एक दिन बस रहो है ना, तन दूसरा दिन मैं अपन घर चले जाओ। त ए साल आ हूँ, एक हफ्ता बर भेजे हे ए साल। तो चलो संगवारी हो, बने रहो है ना, मिलथन खाना खाए के टाइम पे। एदे सब झन बर खाना निकलत हे, है ना, एदे निकालत हे सब झन बर खाना, सब झन खाही अभी खाना। और एदे बने हे टमाटर चटनी पीसे वाला, है ना, करेला के सब्जी भुजी वाला और दाल, बस इतना ही बने हे। और एदे निकालत हे सब झन बर खाना। एदे सब झन मन बैठे हे खाना खाए बर लाइन से, है ना, सब झन इंतजार करत हे कब आही खाना, इसे करके। और लाइट में पता नहीं संगवारी हो, लाइट के उजाला तो ठीक है, लेकिन मोबाइल में पता नहीं कैसे कम दिखत हे। एकदम सब झन काला काला दिखत हे, काकरो शकल अच्छा से नहीं दिखत हे, है नहीं? और मोर दादू एकदम टक लगा के मोबाइल के लाइट जलत रहिस ना, वही ला देखत रहिस हे। तो सब झन एदे बैठे हे खाना खाए बर, पानी देवा गे सब झन ला और लानत हे खाना दे बर, है ना? एदे खाना दे डलिस, एदे बैठे सब झन खाना खाए बर। एदे मोर मौसी हरे, ए उपास रही, हमन तो नहीं रहन। तो एदे मोर हरे हा, है ना, एदे टमाटर चटनी है, करेला सब्जी, दाल भात और एदे मोर बेटी ल पाहूँ। तो अच्छा लगे वीडियो तो लाइक कमेंट जरूर करना संगवारी हो। आज की वीडियो बस यहीं तक है संगवारी हो, है ना। अगर अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर करना। तो चलो संगवारी हो, मिलथन एक नया वीडियो में, एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।